हीउ निर्वाण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे मुंहिंजो नालो मुसरत उरसाणी आहे हिन लेक्चर जो उनवानु आहे किलोग्राम छा आहे हिन वीडियो में पाण माए जी माप खे समुझंदासीं ऐं ॼाणंदासीं त हिकिड़ो किलोग्राम छा खे चइबो आहे भाॼी भुती गोश्त या मेवनि जी ख़रीदारीअ वक़्तु पाण पूरी तौरु जी पक कंदा आहियूं तौरु लाइ यानी माए जी माप लाइ पाण अक्सर किलोग्राम जो एको इस्तेमालु कंदा आहियूं साहिमीअ में रखियलु वटो हज़ार ग्राम जो हूंदो आहे जंहिंखे साइंसी ॿोलीअ में हिकु किलोग्राम सॾियो वेंदो आहे आम ॿोलीअ में पाण इन खे रुॻो किलो सॾींदा आहियूं किलो लातीनी ॿोलीअ जो लफ़्ज़ु आहे जहिंजी माना हज़ारु आहे किलोग्राम जी वसफ़ पहिरियों दफ़ो सन सत्रहं सौ पंजानवे में पेशि कई वई जंहिं मूजिब चारि दर्जा सेंटीग्रेड ते हिकु लीटर पाणी जेतिरो मायो रखे थो ओतिरे माइ खे हिकु किलोग्राम चइजे थो पर तौरु लाइ हिकु लीटर पाणीअ जो इस्तेमालु करणु अमलनि ॾुख्यो हो तंहिं करे सत्रहं सौ नवानवें ईस्वीअ में हिकु लीटर पाणीअ जेतिरो मायो रखंदड़ प्लाटिनम जो अटो तयारु कयो वियो इन वटे खे माप ऐं तौर जे बेनलाक़वामी इदारे में संभाले रखियो वियो नवे वरिहनि खां पोइ येनी सन अरड़हं सौ उणानवे ईस्वीअ में प्लाटिनम इरिडियम जो नओं वटो तयारु कयो वियो जंहिं ते मौसमु ऐं माहौल जा असरात निस्पतनि थोरा पवनि था ऐं वक़्ति सां उन जे माए में फेरु निस्पतनि घटि थिए थो उनखे पेरिस में क़ाइमु माप ऐं तौर जे बेनलाक़वामी इदारे में बरणीअ अंदरु बरणीअ में संभाले रखियो वियो उन वटे जा केतिरा ई नकुल तयारु करे माप ऐं तौरु जे बेनलक़ी इदारे में संभाले रखिया विया ऐं दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में आम इस्तेमालु तोड़े माप मा जे मयारु तौरु संभाले रखण लाइ उमाणिया विया उणिवीह सौ सौ उणानवे में मुख़्तलिफ़ मुल्कनि मां इहे मयारी वटा वापसि फ्रांस में घुराया विया त जीअं कजे त इन्हनि जे माइ में केतिरो फेरु आयो आहे हालांकि इन्हनि मयारी संभाल बरणीअ اندر बरणीअ में रखियो वियो हो पर पोइ बि ॾिठो वियो त किनि वटनि जो मायो थोरो वधी वियो हो त جو जो थोरो घटिजी वियो हो माए में अहिड़ो फेरु अचण जा केतिरा ई सबबि थी सघनि था जिन मां के कारण ॼातल आहिनि त किनि जी पाण खे पूरी ॼाण कान्हे आम ज़िंदगीअ में त इन्हनि वटनि खे पाण तोर लाइ इस्तेमालु करे सघूं था पर साइंसी मक़सदनि लाइ पाण खे माए जी तमामु तुज़माप करणी हूंदी आहे ऐं तमामु नंढिड़ा माया तोरणा हूंदा आहिनि जहिड़ो ग्राम जेको किलोग्राम जो हज़ारो भाङो आहे सहेसी ग्राम जेको किलोग्राम जो जार ॾहों लखो भाङो आहे पिथ ग्राम जेको किलोग्राम जो अरबो भाङो आहे ऐं ननहो ग्राम जेको किलोग्राम जो ॾहों ख़रबो भाङो आहे इन लाइ पाण खे अहिड़े एके जी ज़रूरत हुई जेको हर हाल में हर मौसम में ऐं हर हंधि साॻियो हुजे तंहिं करे साइंसदाननि फ़ैसिलो कयो त हिन ढोल जहिड़ी कंहिं हतरादू शइ ते भाणे बदिरां किलोग्राम जी वसफ जो आधार को अहिड़ो इस्तवारी क़दुरु यानी कॉन्स्टेंट वैल्यू हुजणु घुरिजे जेको समूरी काइनात में हमगीर हुजे मिसाल तौरु सन उणिवीह सौ सतहठि ईस्वीअ में वक़्त जे एके सेकेंड खे सीज़ियम जे अणे मां निकिरंदड़ु लहरुनि जे आधार ते तय कयो वियो ऐं सन उणिवीह सौ टियासी ईस्वीअ में डेग जे एके मीटर खे रोशनीअ जी रफ़्तार जे आधार ते तय कयो वियो तव्हां रोशनीअ जी वृक्छ बाबति ज़रूरु ॼाणंदा हूंदा पाण खे जेका रोशनी अछी नज़र ईंदी आहे सां दरअसल मुख़्तलिफ़ रंगनि जी रोशिन जो मिलाप हूंदी आहे हर रंग जी रोशिनीअ खे पंहिंजी धार लहरी डेग यानी वेवलेंथ ऐं पंहिंजी कसरत यानी फ्रीक्वैंसी हूंदी आहे हीअ आलमानी साइंसदान एल्बर्ट आइंसटाइन आहे उणिवीह सौ पंज में हुन ॿुधायो त रोशनी अहिड़ी तवानाई आहे जेका ज़रनि जी सूरत में ख़ारिश थींदी आहे रोशनीअ जे अहिड़े ज़रिड़े खे सिंधीअ में तजलियो ऐं अंग्रेज़ीअ में फोटान सॾि॒यो वेंदो आहे इन्हनि मां हर ज़े जी तवानाई हिकु जेतिरी हूंदी आहे ऐं उहा उन जे रंग यानी कसरत ते दारोमदार रखंदी आहे इन जी रियाज़ियाती सम्झाणीअ तौरु आइंस्टाइन हीअ मसावात ॾिनी ई बराबरि आहे एच ज़रबिया एफ जॾहिं त ई तजलीअ जी तवानाईअ खे ज़ाहिरु करे थो एफ उन जी कसरत खे ज़ाहिरु करे थो ऐं एच खे प्लां यानी प्लेंक्स कॉन्स्टेंट सॼो वञे थो इहो आलमानी साइंसदान मैक्स कारल प्लांक आहे हीउ उहो मानू आहे जंहिं पहिरियों भेरो नज़रियो ॾिनो हो त ता तवानाई ज़रनि जी सूरत में थी सघे थी ऐं ज़रिए प्लांक स्तवार जो कदुरु लदो हो इहो कदुरु अटिकल छह ॾह छह ॿ छह ॿुड़ी सत ज़रब ॾह सखियां काटू चोटीह किलोग्राम चौरस मीटर फ़ीसेकंड हो यादि रहे मीटर ऐं सेकेंड जूं वसफ़ूं अॻु में ई काइनाती स्तवारनि यानी यूनिवर्सल कॉन्स्टेंट्स जे आधार تھی چکی थी चुकियूं کرے तंहिं استوار جو स्तवार जो दुज़ यानी एक्यूरेट क़दुरु रुॻो किलोग्राम जी वसफ़ मथां दारोमदार रखंदो हो साइंसदाननि किलोग्राम जो उहो वटो खंयो जेको मयार तौरु इस्तेमालु थींदो रहियो हो उनखे किबिल साहिमीअ नाले जदीदु औज़ार जे पुड़ में रखियो ऐं प्लांकिस्तवार जो नओ तुज़दुरु लही वरितो जेको अॻूणे क़दुर खां थोरो मुख़्तलिफ़ु आहे यानी छह ॾह छह ॿ छह ॿुड़ी सत ॿुड़ी हिकु पंज ज़रबिया ॾह सॻियां काटू चोटीह किलोग्राम चौरस मीटर फी सैकेंड हाणे किलोग्राम जे मयार लाइ दुनिया कंहिं बि मुल्क़ या इदारे जी मुहताज न आहे छाकाणि त हाणे किलोग्राम जो अहिड़ो मयारु मौजूदु आहे जेको समूरी दुनिया ॼाणे थी हाणे जंहिं वटि बि किबिल साहिमीअ जहिड़ो जदीदु औज़ार मौजूदु आहे उहो माए जी, जी तुज़ु तौरु करे सघे थो सो। सोरहीं नवम्बर ॿ हज़ार अरिड़हं ते माप ऐं तौर जी कुल कॉन्फ्रंस जी छवीं गॾिजाणी फ्रांस जे शहरु वरसाए में थी गुज़री इन कॉन्फ्रंस में दुनिया जे केतिरनि ई माहिरनि शिरकत कई ऐं मुतफ़िक़ा तौरु किलोग्राम जी नई वस्त तय करे वरिती जेका हिन रीति आहे उहो मायो जंहिंसां किबिल साहिमीअ ते प्लांकिस्तवार जो क़दुरु छह ॾह छह ॿ छह ॿुड़ी सत ॿुड़ी हिकु पंज जर्बिया दह सघ्या काटू चोटी है, किलोग्राम चौरस मीटर फी सेकंड, नज़र अचे त किोग्राम थो हिन वीडियो खे लाइक करियो सिंधी खे सब्सक्राइब करियो असांजो फेसबुक कंदा कमेंट्स में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा